শুধুমাত্র 108 বার শ্রবণ করুন এই শক্তিশালী কুবের মন্ত্র, জীবনে হবে টাকার বৃষ্টি। নমস্কার দর্শক বন্ধুরা, হিন্দু ধর্মকথা ইউটিউব চ্যানেলে নতুন একটি ভিডিওতে আপনাদের সকলকে স্বাগত। বন্ধুরা, এই শক্তিশালী কুবের মন্ত্র যদি 108 বার আপনি শ্রবণ বা জপ করতে পারেন, তবে আপনার জীবনে অর্থ প্রাপ্তির সকল বাধা দূর হবে, জীবনে আসবে অর্থ বৃষ্টি। তবে মন্ত্র জপ বা শ্রবণের আগে বাবা মহাদেবকে একবার স্মরণ করবেন এবং কমেন্টে হর হর মহাদেব ও জয় কুবেরদেব লিখতে ভুলবেন না। আসুন কথা না বাড়িয়ে এবার শুরু করা যাক। আপনারা ভক্তি সহকারে শ্রবণ করুন। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায় ধনধান্যধিপতয়ে ধনধান্য সমৃদ্ধিম মে দেহি দাপয় স্বাহা। ওং যক্ষায় কুবেরায় বৈশ্রবণায়
धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय
धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्योऽधिपतये धनधान्य समृद्धिं
मे देहि दापय स्वाहा ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा ॐ जक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा।